कई झन भागत ते मन वापस नहीं आत। खोजे ल नहीं मिले साले। अइसे तो ये लड़की मन के कारोबार, एती आ त रे। काए? अरे मुठिया मुंह के। देवारी के दिन फरा लांघथे नहीं अइसे, पैरा मुसंग के नाम। एती आ तो। काए? ते एमए करत हस? हाँ, मैं एमए करत हूँ। इंग्लिश में जानथस? हाँ, मैं सब जानत हूँ। ले त मोला इंग्लिश में बोल। काय बोलों? I love you. काय सिखात मोर बेटी ला भांचा? बेटी दई, I love you. तें कइसे झपात हस? तें काबर झपात हस? का हो गे रे? का हो गे? पेटलू बाबा, I love you. I love you बोलथे टूरा। देख बाबा, I love you कोई गलत शब्द नहीं होय। अच्छा, अच्छा। जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन। अरे दया मांगा अपन मम्मी ल बोल सकथन, हाँ। अपन पापा ल बोल सकथन। हाँ। लेकिन आजकल के लइका मन I love you गलत समझथे ना वो। हाँ, हाँ, बने कथा भांचा। यो। हाँ, मामी। अब ले भांचा बना। दे देते का हो? हाँ, दया माया वाला बात करे ना, बढ़िया कहा था सुरंगो, काबर कि हमारे घर में कोई भी नौकर आथे ना, दया माया वाला बात जानदार थे, काबर कि हमारे परिवार इतना सुंदर है। इतना सुंदर है। हाँ। वाह रे तुम्हार परिवार। फिर का हो गे रे? ये तुम्हार परिवार है, मोटा खेखड़ी, खेखड़ी। ए, ये तुम्हार परिवार है। हव गा। दोनों टूरी तोरे हरे? हव, हव, मोरे हरे। ये बड़का नोनी हरे, ये छोटे नोनी हरे। ये तोर ले बड़े दिखथे वो। त का होगे का? ते एला होय हस कि ये तोला होय? उसने नहीं होय बेटा, शादी के हमर विचित्र कहानी रे। हाँ। बना दिन सब ले, नोनी आगे खाब ले, 5 साल लाभ ले। खाब की, खाब की, खाब। लबा लब। खाबा, खाब। अरे तुम चुपचाप रहे वो। या कर तो कहूँ गोठियान देबे। ले बढ़िया है, तुम्हार परिवार है, बने। तोला गाड़ी चलाय ला आथे धुन नहीं? अरे मोला गाड़ी चलाय ला का कथा, मोला गा 16 चकिया हाईवे। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर कर हाईवे लाइसेंस है। तोर कर रे? मैं बहुत बड़ा ड्राइवर हूँ। हाँ। नागपुर से कोलकाता रोड। अच्छा, अच्छा। NH 53। हाँ। वो रोड में चलथों। अच्छा, अच्छा, बड़े रोड। इसने, इसने कई झन ला दबा। हाँ? काला रे? टायर के नीचे कामे दबाबे, ड्राइवर आदमी कामे दबाबे हो। हाँ। मैं ते नहीं जानस। मैं कतका डीजल चुराऊं तेला ते खुद नहीं पार। सुन ना गा। हाँ, हाँ। कहाँ के तेहा चोट्टा सन धर के नान डारे ही बर। तो मैं थोड़ी जानत रहे हूँ। मैं थोड़ी जानत रहे हूँ। एको दिन मोला चोरा के भागी तान चाटत रहे। चुप चाप होती ना। एती आ रोंगो। आय? ते गाड़ी चलाय ला जैसे। हाँ। तो ठीक बढ़िया बात है, एकरे ज्यादा जरूरत रहिस है ना। तो रोज सुबह तोला 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना है, ठीक है? ओकर दई ल कहाँ छोड़ना है? अरे, इधर। मोर बात तो सुने करो रे। तो मत छोड़बे गा। मैं समूह मीटिंग के मैडम हरों, हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवात हूँ दई। एतवार के खाली रथे। हाँ, काम बुता का एकदम फ्री, बता ना। ओती निकलथों तो छत ले दिखी। हाँ। अबे ते तोला देख के 1000 घलक दे। देखत हस का, हमर घर के कमैया हा, मोला पैसा दूँ कि के लाला देखा। वाह, त मैं तुँहर घर कमाहूँ तेला डोकरी दई तोर का जमा नहीं करहूँ। आई, जमा करे वाला का बता? बने कहा थो, एक झन अउ सदस्य हो जाही। ऐसे कर, त मैं 3-4 महीना बर रायपुर जात हूँ। जान मर जान जी। जीते जियत मोला मरना सोचत हे। अरे खेत खार ला कैसे संभालना है, गरू गाय ला कैसे संभालना है, मैं नहीं रहूँ पंचायत ला कैसे संभालना है रे, एला बता। ते नहीं रहबे त डोकरी दई ल कैसे संभालना है? हाँ? कैसे कहा टूरा? एकर तबियत खराब होई त अस्पताल त नहीं लेगहूँ गा। हाँ, हाँ, बढ़िया का। अरे मोर सामान ला लाओ रे, जल्दी जाहूँ मैं। लानो रे, एकर मुख ला टारो रे। हाँ। बइन भैंसा के। हाँ, हाँ। हाँ, मैं तोर का बिगाड़े हों रे आतंकवादी? मोरो ल पन रे साढ़ू। ले ठीक है, कपड़ा लत्ता लागही त बताई दारो रे, ठीक है? हाँ, लइका मन प्यार से पूछत हे बे, कपड़ा लत्ता की, ओ मोटो रुको, जो, जो, जो। ये देखा था? ये तो माड़ी खंगेच रथे काका। अरे देवानीन मुँह के। हाँ? बनी सब। तो ए काली वो, मैं कमाहूँ ते बर, तोर बर कपड़ा लुहूँ। मस्त वाला लेबे रे। लुहूँ ना? हाँ, मस्त वाला लेबे, मस्त वाला। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, भांग भांग ले उघरा। ए मनीष। अरे, तो टोणो टार तोर बर का लागही तेला बता। काय कथे बाबा? ओला काय कथे डोकरी दाई? काला रे? माईलोगिन मन सुते के बहिन अइसे मुड़ी तले खुसारथे अउ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगत रथे, तेला का कथे ओ? अई ओला कथस बेटा? हाँ। ओला नाइटी कथे रे, ओला खुशबू पापा पहिन के सुते रथिया। अरे! पागल, तोला बताए के जरूरत हे? काबर सुतथा भैंसा पहिन के? ए, काबर पहिनथा बइहा के? लाज नी लागे? नी लागे तब पहिनथे गा भांचा। यो, मन एक हो गे, मोला छोड़ दे। लाइन गोल होत होही ना, गरमात होही, तहने डोकरा खुसारत। त तो कहाथे, हेल्ला, हेल्ला, हेल्ला। वो कपड़ा ल पहिने कर, हेरे म सरलता जाथे, आओ। पागल हो तुमन, पूरा पागल भरे हमर घर में। ना, हमन हाफ पागल हे ना, वो पूरा पागल नहीं हो। टाटा बाय बाय, जात हों नोनी हो। कहीं समझाना, भैंसा कहीं नहीं जाने। एती आ बबा, देख, अतका अतका दिन बर रायपुर जात हस ना, त देख संभल के जाबे। अब काबर हे, मैं घर के सियान बन गे हूँ, ओकर नाते तोला बोलत हूँ। देख बबा, दुनिया खराब हे, समझ गेस ना? अपन रद्दा म जाबे, अपन रद्दा म आबे। काकरो लटर पटर में मत रहिबे। देख, देखे वो, मैं बने कहाथों का? बने तो कहाथे बे, गुगवा मुंह के। आनी बानी के मोर नाम ला मत धरवाबे, हैं? ओतका भीड़ भाड़ में जावत हे बा। गाड़ी मोटर ला देख ताक के आबे जाबे कि कहाथे ना बेटा। हाँ, अउ ते मर जाबे त हमन दुनों बहिनी रांड़ी नहीं हो जाबो? अबे हमर बहिनी हो जा। टाटा, बाय। देख के जाबे गा, बाय। Love you, good night. अब तो चल दी डोकरा रायपुर, अब यहाँ उनका राज चलेगा। एती आओ रे, टूरी हो नचकारी मुंह के हो। ए कइसे चकराथे दुनिया ल बही रे। अच्छा, कुकरी अपन चिंया मन ल तोपत हे बन बिलवा। अरे टूरी हो, तुमन दुनों झन सुन रहा, अगर मेरे सामने में तुमन किटिर किटिर करोगे, डिंगरी टाइप के करोगे, तुम लोग को बहुत तोर हानि सकाय भांचा। एती आ त रे, आ। काए? टूरी, बलाथे तनो काए? देख नोनी, काए? अब तोर पापा 4 महीना बर रईपुर चल दिस। हाँ। अब मोला काय कबे? काय कहूँ? मोला छोटे पापा कबे। चुप रह, मैं नहीं कहा तो छोटे। निकस। छोटे पापा। छोटे पापा। ते का कबे रे नक्सलाइट, एती आ त रे। बड़े पापा। ये करे? तोर पापा है ना, पापा बना लेबे। ए है ना, बीच में मत आ, समझ लेस ना, ये देखत हस नहीं? हैं? काय कबे, काय कबे, ठीक है, दुनिया भर के कहाथे बे, हैं? का जरूरत तोला जवान जवान बेटी मन इसने गोठियाए के, हैं? बने ना कि इसने इसने गोठ ले बता, का जरूरत तोला इसने इसने गोठियाए के? तो आपसी में जो भी बात होई, हो जाही दई। त डोकरी दे, त मजाक नहीं करूँ, लड़की नहीं तो। त महू मजाक तो करत हे बा, गबऊ। डोकरी दई, मोला का काम बूता करना हे यहाँ? सुन ना गा, मैं तोला काम बूता ल चेतात हे वो। हाँ। ध्यान लगा के कमाबे, अब तिही हमर घर के कमइया। हाँ, हाँ। हमर देख रेख करइया सही। त मैं चलो, एक काम करथन। कैसे करबो? अब डोकरा हाथ नहीं है। नहीं तो नहीं है दई। आओ रे। हाँ। ऐसे करबो। हाँ। चलो, सुतबो। ये सुतइया खानदान। अब्बा घासी लगा दो मोला सही तो। ओ नोनी ला कॉलेज छोड़े अच्छा, बर कॉलेज छोड़ना है? हाँ, 10 बजे छोड़बे, ओकर बाद में आ जाबे, गरु गाय मन ला चराए बर जाबे, अउ जल्दी चरा के आबे, खा पी के सूत जाबे। ले ठीक है डोकरी दई। ते कले हमन जाथन, ए नोनी, जल्दी ना नो, जल्दी जाबो दई, अबक तबक लागत। तुमन कहाँ जात हो? बइठ जाथन, जाबे? जाबे। जाबे का? चल ना, चल ना। मैं नहीं जाऊँ, काबर नहीं जाऊँ जानथो? काबर? अतकी बड़ लोटा में दुनों झन निपट जाऊ। ओ दीदी घर बड़े वाला बाल्टी मांगबो रे, इसने नहीं जा। त उसने नहीं कहा, डोकरी हो, नानचक लोटा ल धर के जाथो। अउ जल्दी आहू, ए नोनी, बने देख ताक के आबे जाबे, टूरा कैसे हरे। हाय मेरी स्वीटहार्ट। का हो गई? इधर आ, कम कम इधर भसको। अरे, मस्त दिखथस वो। सही में? एक ठन तोर बर गाना गाऊं। काय गाना? ऐ? दिखे मा चुक चुक, पादे मा फुस फुस। कैसे गाथे रे? एती आए वो सुने नहीं हो, हाथ था। दिखे मा चुक चुक, पादे मा फुस फुस, बदबू बवाल हे मोर फलानिन हा पदरी हे। चुप रह, कह दो। अब काबर गारी दे? वो कतको सुंदर हे, वो पादहीच भैया। कहीं हंसे के बात थोड़े हे जी। बने का तो। चल जाबो रे कॉलेज रे। चल ना ता। का ते गाना दे दे तो, हाँ, तो भाई के नहीं। नहीं हाँसों। है? तुम्हारा का गाड़ी हे? हमर घर? हैं? हमर घर बुलेट हावे। बुलेट हावे? हाँ। चल गाड़ी ऊंच में जाओ, मोला अच्छा लागे चलाए में। लानों मैं गाड़ी हे। ला ना, चल ना। हाँ। हाँ। सूजी रे सूजी, कपड़ा के ले सूजी। ए साले का गाड़ी हे रे? अरे नवा मॉडल के गाड़ी हरे। त इसने कोचक देबे गाड़ी ले। साले कब ले कोच के मॉडल निकल गे रे? ए ओडी माल हे कि सीजी माल हे रे? दोनों मिक्स हरे। दोनों मिक्स हरे? हाँ। एक से एक गाड़ी निकालत गे, कंपनी वाला मन के दिमाग खराब हे। हैं? पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। अरे बैठ रे, चल बैठ। बैठ गेंव। ये कैसे टंगाथे एती तरे? अरे टुरी! काय? एती कैसे उल्ला होत रे? मैं का जानों? चल बैठ बने। त मोर बर तो जगह नहीं पूरत हे। सोज वाला बैठ ना, तहन जगह पूरही। तभो नहीं पूरत हे। तभो नहीं पूरत हे? नहीं। रा ठेसन धरे, एडजस्ट कर सकत से। ए साले नानचक बाँचिस हो। ए गाड़ी ल देखत मोला लाज लागथे, इसने गाड़ी मोला चलाए नहीं भाई, भाई इसने वाला मत लाने कर। अब कैसे करबे भाई, गाड़ी इसने तो चलाए लगही, तो बैठ गे सो। हाँ, बैठ। ले चल जाबो। चल। ले चल। हाँ। चल जाबो। मया के चिन्हा ए मोर करोला, मैं देहूँ तोला हो। मया के चिन्हा ए मोर करोला, मैं देहूँ तोला हो। हीरो होंडा म बैठा के कुछ घुमाऊँ तोला हो। हीरो होंडा म बैठा के कुछ घुमाऊँ तोला हो। मया के चिन्हा ए मोर करोला, मैं देहूँ तोला हो। मया के चिन्हा ए मोर करोला, मैं देहूँ तोला हो। हीरो होंडा म बैठा के कुछ घुमाऊँ तोला हो। हीरो होंडा म बैठा के कुछ घुमाऊँ तोला हो। हीरो होंडा म बैठा के कुछ घुमाऊँ तोला हो। हीरो होंडा म बैठा के कुछ घुमाऊँ तोला हो। कैसे करथस रोंगो? अतेक बड़ रोंगो तो दिखत नहीं हे। गिरा दस ना मोला। रोंगो? ए रोंगो, मर तो नहीं गेस रे? एकर तो सांस घलोक नहीं चलत हे। रोंगो। आय? कैसे लागत हे? बने पानी गिरा तभो ले बने गरम गरम लागत हे। चुप! चलो सीधा। या! कोन बड़े जान ब्रेकर ला बना दे रहिस रे? देखत तो नहीं हस ब्रेकर ला। टुरी तोला पूछथों। पाछू तन बैठ के का करत रहे? मोर आँखी नहीं दिखी त तोर आँखी दिखना चाहिए का? गाड़ी तेज चलात रहेस ना। त ते देखना चाहिए का? हम नहीं देखे हन। नहीं देखे हस? ए दे पूरा एकर वाइजर वाइजर फेंका गे ए दे। कोन बनाही रे? तहन डोकी दई मोला गारी दिही। ते बनाबे। चल बाद में बनाबो, चल कॉलेज ले आबो, चल। ते कहाँ जात हस? वो कॉलेज जात हूँ। ते काबर कॉलेज जाबे? वाह, लइका मन ला देखही तहन मोला नमस्ते दे फुग्गी मैडम आगे कही। नहीं, मोर सहेली मन तोला देख के डर्रा जही। देख के डर्रा जही, भाग जही। हाँ। तब मोला काली लेगबे? हाँ, काली लेगहूँ। अउ तोला के बजे लेगे ल आहूँ गाड़ी? मोला ना 4 बजे लेगे बर आबे। 4 बजे लेगे ल आहूँ? हाँ। ले टाटा। टाटा। बाय। बाय। चल मैं जात हूँ, हैं? चल ए मोर कोचके मॉडल। ए साले अलकरहा दिखथे गा, ना सोड़िया सन दिखे, ना ढोड़िया सन दिखे। ए सावे अहराज देवता साव। तेकर ले अइसे करथो, मोरो पहला कॉलेज के दिन हे, ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, ते इकर बइठ के देखथो। जा। अतना टाइम ह हो गे, लेकिन मोर सहेली मन अभी तक कॉलेज नहीं आए हे। कॉलेज के पहला दिन हरे, फिर भी अतना लेट करत हे। पता नहीं आगे अउ कइसे करही ते, तेकर ले ना ओकर मन के वेट करथों। का पता आवत होही, अगर आवत होही तो इच कर मिल जाही, फिर संघर जबोन, ओकर बाद संघरा कॉलेज जाके क्लास ला भी अटेंड कर लेबोन। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाओ, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे में होही तिही ला देखबे बठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला तो एतवार के बनाए हे, तइसे लागथे छुट्टी। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? हैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल। अरे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकदम जुहर्री असन तो दिखत हे। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। ओहो। अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा है ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। महूं एक जब ले टुरी ल देखे हों ना, मोरो दिल एकदम पुटुर पुटुर करत हे। अरे यार, ये दिल क्यों मानता नहीं? जब से इस लड़की को देखा है, जोर जोर से धड़के जा रहा है। अब ते मरबे बठवा, ते ह ना हार्ट अटैक में मरे सब नहीं बांचे। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। कोन हे रे? ये टूरा मन ह गाड़ी चलथे, आगू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे। बाप रे। बाप रे, अतका बड़ चौड़ा सड़क दिखाई नहीं देती यार। कोनो जाके मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर एक बार वो टक्कर मारने वाला सामने में आ जाए ना, आज वो टक्कर मारने वाले की तो खैर नहीं। पता नहीं अतेक बड़ सड़क में काकर आँखी नहीं दिखत हे जो मोला टक्कर मार दिस। देखन तो दे कोन हरे तेला। अब एकर तो इहीच लड़का दिखत हे, लगथे इहीच हरे। अब एकर मजा बतान दे। ओ मिस्टर, अतेक बड़ सड़क में तोर आँखी नहीं दिखत रहिस हे? ओ हेलो, गलती तोरे, गलत से तैं आस अउ टक्कर तैं मोला मारेस। एकर सेती ना चुपचाप तैं सॉरी बोल, अरे यहाँ से निकलते बर। ओ एक्सक्यूज मी मिस्टर, जानथों जानथों, तोर असन लड़का ला लड़की देखिस नहीं कि लाइन मारे शुरू कर देस, लाइन मार रहा नहीं तो। You are right खेकड़ी, तुम ठीक बोल रहे हो। ओ हेलो, अपन खूबसूरती में ना अतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतको नहीं और कतको चले गे। वैसे तैं कौन से खेत के मूली, चल जा, जा। ए, तोर असन लड़का मोरो कॉलेज में बहुत हे, लेकिन तोर असन बदतमीज अउ खड़ूस नहीं देखे रहेंव। गलती तोर हे, तैं सॉरी बोल अउ तैं निकल। नानचक मिर्चा असन दिखत हे टूरी, पावल ला देख। एक नंबर, एक झापड़ दे रे, जोंक नंदिया म फेंकाए। अरे यार, लगथे कोई अमीर बाप की बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, का से का चित्रा चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हाँ, तोरे बर बना हे दबा बल्लू। अरे यार, गलती ओकर रहय, चाहे गलती मोर रहय, चल जाके मैं ही माफी मांग लेता हूँ। वैसे माफी मांगे में जथे का? और माफी मांग के ना, ए लड़की के साथ दोस्ती कर लेता हूँ। बने जानथस, ते दोस्ती करबे, दू चार दिन होही, तहन पियार करहूं कबे, तहन एका में ठेला बते रहूं। साले बठवा, इतना पिटाई पीटूंगा, राव का। चल यार, जाके लड़की से बात करके देखता हूँ। ओए, हेलो। का होगे? अजी, सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन रिहिसे और मोर जाए म बहुत देरी हो गे रिहिस ना, एकर सेती मैं जल्दी जल्दी म जावत रहेंव और तोला देख नहीं पाएंव यार, एकर कारण तोसे टक्कर होगे। अच्छा, एक काम करबे? का काम? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. अरे यार, लड़का सॉरी बोलत हे, एकर मतलब अच्छा लड़का हे, नहीं तो आजकल के मन ह बिना गलती के काकरो सामने नहीं झुके। अउ वैसे भी गलती तो मोरो से भी होए हे, मैं भी तो जल्दी जल्दी म रेहेंव, लेकिन लड़का बेचारा अकेला सॉरी बोलत हे, तेकर ले ना मैं भी सॉरी बोल देथंव। भइगे मन सेट होगे, जाओ सुतो, कोई मतलब नहीं। अच्छा सुनत हस? हाँ, बोल ना। ओ का हे ना, आज मोरो कॉलेज के पहला दिन हरे अउ मैं भी जल्दी जल्दी म रेहेंव। अच्छा। मैं भी ना तोला देख नहीं पाए हंव, गलती से टकरा गे हंव। तेकर मतलब गलती तो मोरो से भी होए हे, त मोला भी माफ कर देबे, I am sorry. It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कच्ची तरह चिक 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 चलत रहिसे, लेकिन एक का प्यार से सॉरी बोलेंव, एकर तो पूरा बात करके तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथंव। पूछो रे, तुम्हरे दिन बादर आहे बाबू हो, पूछो, पूछो। हाँ, मर कहाँ। ओए, हेलो। का होगे? अजी, सुनत हस? वैसे तोर का नाम हे जी? मैं तोला अपन नाम काबर बताहूँ? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? एक झापड़ दे रे, बक्सा तक फेंका जाए साले, बार बार नाम, नाम, नाम। अरे यार, जैसे कि देख, तैं यही कॉलेज में पढ़थस ना? हाँ। मैं भी यही कॉलेज में पढ़थंव। और जैसे एक ही कॉलेज में पढ़थन तो चीन पहचान करना, नाम वाम जानना जरूरी हे ना। और जैसे मोला तोर से कुछ काम आ गे और तोला मोर नाम पता च नहीं हे, त मैं तोला कैसे चिल्लाहूँ? ओए, हेलो, ऐसा करके थोड़ी ना बोलूँ। एकर सेती ना मैं तोर नाम जानना चाहत हंव जी। हाँ, वैसे बोलत तो ठीक हे, अब एके कॉलेज में पढ़ाई करथन, त एक दूसरे से जान पहचान होना भी जरूरी हे। का पता आगे चल के मोर काम आ जाही, तेकर ले ना ओला अपन नाम बता देथंव, ओकर से ओकर नाम पूछ लेथंव। ए, जमिच गे भैया, एला छोड़ो भाई के हमारा। मैं थर खा गेंव बाबा। अच्छा सुनत हस? हाँ, बोल ना। मोर नाम ले पूछेस? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हंव। मोर नाम तो हरे खुशबू साहू। वाओ, कतका सुघर नाम हे जी लड़की के, खुशबू, नाइस ना। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मैं तो अपन नाम बता डरे हंव। अच्छा। लेकिन तैं तो मोला अपन नाम बताएच नहीं हस। अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। बेटा, तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा, नाम है रोंगो, खुशबू के अंग रक्षक, बॉडीगार्ड, नाम है रोंगो। अउ जे टूरा मोर खुशबू तन आई तेला। अच्छा खुशबू। हाँ राजा। अच्छा मोला एक बात बता यार। का बात? वैसे तैं काकर बेटी अस? मैं? हाँ। हाँ। ए हा अपन दई ददा खोज सकथे। काकर बेटी हे? अपन दई ददा के बेटी, मोर बेटी हे। अच्छा, मोर बाबूजी के नाम पूछेस? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम जानना चाहत हंव। मोर बाबूजी के नाम हरे गोवर्धन दाऊ। अच्छा अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी अस? हाँ। अउ मैं ओकर भांची दमांद। वो मन के नाचा देखे ला आहूं होवत हे, सब ला पूछत। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी हे और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। अरे मैं अतना दिन तक सोचत रहेंव कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लों तो लों कैसे, लेकिन वो ऊपर वाले वाह, तोर तो खेल ही ये सब निराला हे। अरे मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे मगर अंधेर नहीं। अब अतना अच्छा मौका हे मोर हाथ में बेइज्जती के बदला लेके, ए मौका ला अपन हाथ से जान कैसे दूं? अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना हे, ओकर से बेइज्जती के बदला लेना हे ना, तो अब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करहूं, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूं, इतना फंसाहूं कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपने आप से बहुत दूर कर दूं। जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, तब रोते, बिलखते, तड़पते अपन घर में जाही, अपन घर में। और ओकर रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछही कि बेटी खुशबू, तोला का होगे? तब खुशबू बोलही, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर में आही और मोर गरीब के घर में आके बोलही, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला जूता के नीचे में दबा के रखहूं। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती होय बर तैयार हो जा। भाग रे खुशबू, ए सारा ह गुंडा ला उठाथे रे। मैं नी जाहूं दद्दा मार खाए बर कर कर। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल की बात बोलों तो बोलों कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के कस ना अभी अभी दोस्ती होय हे, कहीं अपन दिल की बात बोलूं, कहीं दोस्ती टूट ना जाए यार। अरे खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेथों, कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। चल, बात करके देखता हूँ। खुशबू। हाँ राजा। ए खुशबू। काए? अजी सुनत हस? पता हे, जब से तोला देखेंव ना, जब से तोर से नैनाचार होय हे, जब से तोर गुरतुर बोली सुनेंव ना, पता नहीं यार, मतलब कुछ कुछ होवत हे। का होवत हे? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। साले बथुआ हो कहीं का। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, मैं तोला एक बात बोलना चाहता हूँ, अगर बोलूँ तो बुरा तो नहीं मानबे? अगर बुरा माने वाला बात होही तो जरूर बुरा मानहूँ, नहीं तो नहीं मानों। अच्छा, सच्ची में बोलत हँव? हाँ। अच्छा खुशबू, सुनत हस? खुशबू, I love you खुशबू। लाते म दे ना, फेंका जाए वो पार। जब मैं एक दिन I love you बोले नहीं जानेंव तो ये टूरी मोर असन क्यूट हैंडसम फुग्गी ल पसंद नहीं करे तो तोला भूलही रे ऋषि कपूर के बाप। घुंघरालू चुंदी। अच्छा सुनत हस? हाँ, बोल ना। तैं तो अपन दिल के बात ला बोल डरेस। अब मोरो दिल के बात ला सुनबे? जरूर। अगर मैं बोलहूँ त बुरा तो नहीं मानबे ना? अरे पागल, मैं बुरा माने वाला का बात यार? जैसे मैं अपन दिल की बात ला तोला बताओं ना, तैं अपन दिल की बात ला मोला बता सकथस। सही में बोल दों? हाँ। I love you too राजा। जय जगन्नाथ। हरे रामा हरे कृष्णा। कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे रामा हरे कृष्णा। कृष्ण कृष्ण हरे हरे। इकरे मन के सेती पानी गिरत हे रे। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, जब से तैं मोर प्यार ला स्वीकार करेस ना, तब से मोला ऐसे लगथे कि मोर पूरा जहान के खुशी मिल गे। और पता है, मोर दिल में कुछ बात है, अपन दिल की बात ला अपन जुबान से बोल दों। बोल दे। अच्छा, सच्ची बोल दों? हाँ। अच्छा खुशबू, सुनत हस? अजी दिल एक मंदिर है। ओहो। अजी दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। महाकसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। बैगन। बैगन? कते कर बैगन खात रे, कोन प्रसाद खात बैगन कते कते? उपाय काय कथों जानथो? अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। अजी रस्सी म बाल्टी, बाल्टी में जल। ए करा नी बनत होही नोनी तो कोंटा कोती चल। अच्छा राजा, सुनत हस? हाँ, बोल ना। मैं भी कुछ बोल दूं का? जरूर। सही में बोल दूं? हाँ बाबा, हाँ। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। अच्छा। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। उपाय कथों, अजी एक ठन रोटी ला दू झन ला कइसे बांटों? अजी एक ठन रोटी ला दू झन ला कइसे बांटों? राजा ला तो खुशबू मिल गे, का मैं डोकरी ल चाटों? अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ? अजी लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। अजी लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। गले लगने का मन करता है मगर इज्जत का है सवाल। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। काबर ना डोकरी मन ला ज्यादा एक्सपीरियंस होथे, नॉलेज, नॉलेज। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे पता है, जब से तोर से मिलेंव ना, ऐसे लगथे कि कहीं बहुत दूर घूम के आथों। वाह राजा, तैं तो मोर दिल के बात ला बोल दे। अच्छा चल जाबो, चल। परसूली जाओ, वहाँ आचा होत। अरे, ये मन नाचा देखे ल जात, महूं पाछू पाछू जात। अरे, हे, ला, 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 ला। मया हो गे ना। One, two, one, two, three, four. मया हो गे रे तोर सन, मया हो गे ना। मया हो गे रे तोर सन, मया हो गे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। कारी कारी काजर हे आँखी के कोर वो, मोहनी गले हे जैसे मटकोर कोर वो। कारी कारी काजर हे आँखी के कोर वो, मोहनी गले हे जैसे मटकोर कोर वो। बेनी म झूले तोरे गोंदा के फूल वो, हिरदय में लगथे रानी गड़े जैसे झूल वो। मया हो गे रे तोर सन, मया हो गे ना। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। तोला पाके चिंता नहीं हे मोला कहीं बात के, नींद मोर गुना हो गे, नींद नहीं रात के। तोला पाके चिंता नहीं हे मोला कहीं बात के, नींद मोर गुना हो गे, नींद नहीं रात के। सपना म आए रानी मोला गुदगुदाए, एक झलक म मोला दीवाना बनाए। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। मया हो गे रे तोर सन, मया हो गे ना। पहिली नजर मा तोरे जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। मया हो गे रे तोर सन, मया हो गे ना। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। मया हो गे रे तोर सन, मया हो गे ना। मया हो गे वो तोर सन, मया हो गे ना। मया हो गे रे तोर सने, मया हो गे ना। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ भुसड़ी। कहाँ चल दिस रे राक्षसीन, मोला पीटी के हरो। अच्छा खुशबू। हाँ राजा। चल ठीक है, मैं घर जाता ना, बाय। वाह राजा, तोला तो आए अभी ज्यादा टाइम भी नहीं होवत हे, अउ घर जाहूँ बोलत हस। अरे यार, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे। हाँ तो? तो घर जाना देरी होही ना। अगर ते घर चल देबे ना राजा, तो मैं बात नहीं करूँ, मैसेज नहीं करूँ, कॉल नहीं करूँ, कुछ भी नहीं करूँ। तोला घर जाना है ना तो जा। ए, दे, आजकल के ही मन होथे, एक दिन में ब्रेकअप। करो साले मन मन के सियानी, मोला मत पूछो। अरे यार, अरे छोटे छोटे बात में नाराज हो जाथस पगली। अरे मोर बात ला समझे कोशिश कर। का बात ला समझों? देख, तोला घर जाए मा बहुत देरी हो गे हे ना, अगर तैं घर देरी से जाबे तो तोर मम्मी, तोर पापा ल पता चल जाही कि ओकर बेटी कहाँ आथे, कहाँ जाथे करके। अगर पता चल गे ना तो हमर दोनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हंव कि जल्दी घर जा। हाँ, वैसे बोलत तो ठीक हस, लेकिन कल कतना टाइम कॉलेज आबे? 10 बजे। ओकर से पहिली नहीं आ सकस? हव ले, 3 बजे रात के खुसर जाहूँ, पानी गिरात रहूँ ओकर। अच्छा बाबा, एक काम करबे, जब तैं घर से निकलबे ना, मोर पास कॉल कर लेबे, ठीक हे? अरे ठीक हे। बाय। बाय। Love you. Love you too. टूरी ल मत देखबे, खंभा ल देख। साले हीरो बने, झपा के मर जा रहते अभी। काबर नहीं झपाही, काबर नहीं झपाही, काबर हाथ हो? क्योंकि प्यार अंधा होता है। अउ तैं काली आ रे साले बठुल, तोला साले टंगिया म गोंद के बसला म सुधारहूं रा। अबे कहाँ चल दिस रे? मया हो गे रे तोर संग, मया हो गे ना। तैं कइसे अतना लेट कर देस? कइसे? तैं कइसे अतना लेट कर देस? अउ तैं बठवा टूरा ल कइसे सेट कर देस? का बोलेस? का बोलेंव? रामकलिया मुंह के तियात रे। काय? मैं पूरा देख डारेंव। सब ला देख डरेस? सब ला देख डारेंव का? तुंहर पूरा गदर पिक्चर ला देख डारेंव। बस सन्नी देओल हनी बोरिंग बस ल उखाने बर बांचे हे। देखहू तहू मन देखा, टीड़ी, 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 टीड़ी। ए कोन हे? मैं का जानों? हाँ, तोर मौसी हे। तोर मौसा दूनों झन नाचत हे, ए दे देखे। ए देख, जूम करके देखा। ए दे रे, तोर सरही दांत रे। चुप कथे टूरी नहीं तो। कइसे रे? इसने पढ़े ला थस तें? माँ ला मत बताबे। बतात रहा। नहीं, नहीं, माँ ला मत बताबे। माँ इसने नहीं जाने। हैं? हाँ। या तो? काला नहीं जाने तोर माँ? माँ ना इसने प्यार मोहब्बत ला नहीं जाने। अच्छा, तोर माँ प्यार मोहब्बत ला नहीं जाने? नहीं। त तैं ऊपर तले टपके हस ना? मैं का जानों? गरम पानी असन का जानों? रा रे टूरी, अभी मैं जात हूँ, मतलब। मत बताबे माँ ला। नहीं बतास? तहन नहीं बताऊं तहन कुछ फायदा मोरो? हाँ, तहन तोला मैं काली अपन कॉलेज लेगहूँ। कॉलेज लेगबे? हाँ। ले चल जाबो। अउ सुनत हस वो? काए? परदेसी सगा रे, झन दुरिहाबे मोला छोड़ के। परदेसी सगा रे, झन दुरिहाबे मोला छोड़ के। परदेसी सगा रे, झन दुरिहाबे मोला छोड़ के। तोर सुरता मोला घेर गरियाही वो, हाय। तोर सुरता मोला घेर गरियाथे वो, जोड़ के। नहीं जाऊं दादा वो, जाहूं कहाँ रानी तोला छोड़ के। नहीं जाऊं दादा वो, जाहूं कहाँ रानी तोला छोड़ के। अरे थक के गाड़ी चले माँ, दिन भर होगे। माँ। मैं। का रे, बकरी दहान हो रे, निंदा। आ वो तो छेरी पठरू आगे वो। माँ वो। बकरी दहान हो रे, निंदा काट रा। हरामी नहीं तो। बहिर गे हे तोर माँ, मत चिल्लाए कभू। बहिर गे हे? त कतका जाने देखत रहूं हमन, ते चिल्ला ना। मैं चिल्लाऊं? हाँ। मैं। तो मोर सन बोल ना रे। मैं। हर। मोला नहीं आय उसने। बोकरा ल धर। छेरी असन चिल्लाथस टूरी नहीं तो। त तिही चिल्ला न ता। ऐसे चिल्लाथन। कैसे? जैसे बोकरा ल पूछथे तइसने चिल्लाथन, त हमर बोकरा ल कोन खावत कि जल्दी आई। ये दई कोन हे रे, हमर बोकरा ल पूछत हे रे। ये दई नावा नाने हे बो, मैं आ तो धरे ला बरे रोगो। कोन रोगहा पूछत हे? कब तक जवानी छुपाओगे रानी? कमर डुक डुक नाचत रानी, कब तक जवानी छुपाओगी रानी, कमर डुक डुक नाचत रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। कइसे करथे रे माँ? हैं? कइसे करथे माँ? हाँ। तोर दई के जवानी चढ़त कइसे लागथे? चुप रे। चुप। मैं आवत हूँ माँ कर ले। Hello mom. Hello my baby. Hello mom. मौका के फायदा उठावत हस, बेंदरा नहीं तो। ते कइसे करथस रे? ते पोटारे त मैं नी पोटारहूँ रे। त मैं नी पोटारहूँ, मोर माँ हरे त। महूँ नी पोटारहूँ, मैं तो छोटे पापा हूँ त। चुप! कहाँ गे रहेस वो? तोला अब्बड़ जान के चिल्लात रहेंव। ते कहाँ जात हस डोकरी के? तब ही भट्टा नहीं जाऊँ टूरा, वहाँ लेन देन में रहत रहूँ। काला देखा रे? कहूँ पहिर जात हस? त जाहूँ नहीं गा, बहुत मैं से हो रे। सुंदर सुंदर मन तो नी जाय का वो? ओहो, जात हूँ बेटा, सेप्टिक में जाके मोबाइल ले देखो तो। तन पाछू तन भुसड़ी में रट्ठात होही। हाँ। मैं रोंगो संग कॉलेज नहीं जाऊँ। मैं तोर संग खुद नहीं जाऊँ रे, लाइन मारी टूरी। का? का कहेगा? का? टूरा मन ला लाइन मारथे, टूरा मन ला। टूरा मन ला लई मार के खाथे? तो थोथना खाथे, लई कथे, लाइन का तो लई कथे। हाँ, तो मुर्रा लई तो मांग के खाथे, किस करे? तेरा पूजो रे, डोकरी रे। त बने बता ना बेटा। जा चल, टुरिया जानथे। ओहो, ते दूसरा मन ला काबर लई मांग के खाथन नोनी? का चीज के कमी हे बेटी हमर घर में? बोरा बोरा माढ़े लई। मैं कोनो ला कहीं मांग के नहीं खाऊं माँ। का होगे तेमा बेटी? जानत रहेन माँ, कॉलेज ले आत रहेन ना, त रोंगो मोला अब्बड़ मारिस हे। हाव रे, टेडी बियर। बैगन। मैं मारे हों? कब मारे हों बे? हाँ, आत रहेन त कइसे गाड़ी ल गिरा के मारे कब मारे हों? माँ, मोर घेंच ल मत काटे, माँ। हरामी! इधर, इधर मोर बेटी। साले टूरी तो। फोकट फोकट के मत कहे कर, जाने। अभी तो मारे हवा टूरा हे, मोर आँखी में देखत हे वो हे। देखा टूरी ला, मोर हाथ ला धर के अपन ठा तुम लेगा तो मोर। ओहो, देखा तो टूरी के, ऐसे करके मस्कत हे बा, नी जान ही कहा था बा। हव रे, मैं तोला मसके हँव रे। अभी त मसके हस। मसके तो हवस नहीं। मैं नहीं हों तो कोन जड़ी दे मारत रहतिस मोर बेटी ला। कबे तोला मसक डारे हँव रे? अभी तो मसके। अभी त मसके हस। तुमन दिमाग खराब मत करो, डोकरा नहीं हे, दुनों झन के मसक दूँ। काला रे? टोंटा ला मरत रहू, ई कर जा। अब मैं तोर चुम्मा लेत रहूँ। बताइए तो तनी मसक मरत रहू। अउ सुनत हस माँ, आज मोर सहेली के बर्थडे रहिस ना, त ओकर बर ना मैं बैग ले रहेंव, गिफ्ट करहूँ करके। तेला रोंगो चोरा के धर ले हे। तोर आदत ह नी के हे गा। एहतियात रे। काय मारबे त मैं नहीं जाऊँ। नहीं जी, नहीं मारवा। ए काकर बैग ए? मोर सहेली के। टूरा मन ला कब ले सहेली कथे रे? अरे, ओ टूरी हरे। त ओकर का चीज ला देखे ते में टूरी हरे? अब मोर सहेली हे त मैं नहीं जानूं। हाँ, स्कूल में बाथरूम वाथरूम जात हो, देखा तो टूरी नहीं तो एकदम टूरा टूरी कहा धसते हैं। वो टूरी हरे। त ओकर तो नान नान चुंदी रिहिस रे। त वो अपन चुंदी ला कटवा डरे हे। अच्छा, ओकर डोकरी दई मरिस तहन मुंडी हो गे। हाँ। टूरी ला। फोकट फोकट के थकथे वो उसने बात। वही नहीं टूरा हे, जब टूरा मन हाथ का बर चुंदी ला रख सरथे, टूरी मन सही, त टूरी मन मुंडी नहीं होही रे। महूँ ल मुंडी कर देबे, महूँ ठंग ठंग ले। भांग भांग ले हो जाबे ठंग ठंग। ए माँ, मैं कॉलेज गेंव ना, तहन छत में अपन कपड़ा मन ला सुखात रहेंव, निकाले हस माँ? ये दई, मैं सास बहू के किस्सा देखत रहेंव, आज तोर सहेली मन आय रिहिस तेकर मन से। मोर कपड़ा मन ला निकाले बर समय नहीं रिहिस तोर करा। त जा ना दई, जल्दी निकाल दे, पानी ह घलो गिरे। हाँ, वो जात हों, मैं अपन कपड़ा मन ला निकाल लूहूँ, अउ तोर काला निकालना हे रोंगो? मोरो चड्डी ल हेर देबे गड़ी। छी। नहीं रे, मैं नहीं निकालों, अब्बड़ बस्साथे। त ते मोर काबर मोर समान ला सूंघथस टूरी? मैं नहीं सूंघों। तोला सूंघे का जरूरत हे? ओहो, ये ह नी सूंघे रे, मैं ह सूंघथों मनमाने। मैं जात हों माँ। ठेलहा रहूं काय कर, उ बुता करत रथों। हेर देबे रे, नहीं बेंदरा वेंदरा मन खा देथे रे। हेर देबे बेटी, जल्दी रे। आओ। सुन ना गा। हैं? मैं तोला बात पूछत हवों गा। कैसे? नोनी के पढ़ाई लिखाई कैसे चलत हे बे? एक नंबर चलत हे, पूरा महासमुंद जिला में टॉप करही, टॉप। बाप रे, अतका मेहनत करत हे मोर बेटी हा। हाँ। आइए रोंगो। ओए। बेटी हो तो बाबू मोर खुशबू सहिन दई। हैं? पढ़ाई लिखाई में फड़, नचई गवई में फड़, काम बुता में फड़। मोर बेटी सही गाँव में दिया धर के खोजे नहीं मिले। एकर तो साले हलच में मैं 60 हो जाता। मोर तो अर्थिंग अर्थिंग नहीं बता, पूरा फेसे फेस बता। ऐसे ऐसे करा थे, डोकरी नहीं तो एहतियात वो। ओहो, बेटी अपन जवानी में हवे, तिसने मोरो जवानी में महूँ एकदम दक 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 दक। मतलब यहू डोकरी लाइन मारी रही। उसने नहीं हे गा। अब धान ह बने हे त बीजहा त घलक बनेच रही का। एहतियात हो। आज कोन अवइया हे जानथस? कोन आत हे? वाह, आज ना तोर दुनों झन बहिनी मन आवत हे। इदे? अच्छा, मतलब दीदी अउ नोनी आवत हे भी? हाँ। तोला कोन बताइस रे? वाह, खुशबू कर फोन करिस हे। अच्छा। अउ आज ना खुशबू ह ना कॉलेज छोड़े जाबो कहत रहिस। अच्छा, सुन ना। हैं? घर में साग वाग ह घलुक नहीं हे बे। हैं? त ते ह ना बाजार चल देबे, मस्त सब्जी उब्जी लान लेबे। हाँ। अउ उधर नोनी ला कॉलेज में भी छोड़ देबे। ऐसे का? अउ संगे संग आ भी जहू कहत हे वो। एक काम करथों। कैसे? मैं ह झोला ल धरथों, बाजार जाथों अउ टूरी ल जल्दी भेज देबे, ठीक हे? हाँ, ले मैं जल्दी।